Pre-sermon presentation, Guru Natta, Global Goincho Awas. आपल्या कुणे करून आपल्या भुरग्या कुणे कोन्ना काय थोडी एक सिरवीस कोत्ता थोडी परदेसान वेता भुरग्याचो बरो फुडार जावं आशेता आपलो मायपाय तो म्हयने कुसरां सांबाळटा आमकां खबर आसना काय इतली दूख सोंसता ती जाणा आसा एकटीच माय आमकां जल्मान हाडटा आपलें दूद पिवयता मोग कोत्ता ती आमचे थाय तिच्या कोश्टाचो फोड आमी व्हड जातोच दिवंक जाय तिच्या कोश्टाचो फोड आमी व्हड जातोच दिवंक जाय Kazarazzo sacramento zotta sacramento zottos accosata e tu baile so mai pai che podona tu gawosna tanchi kobor pasun gena illoni adkur tuja burigya ponazo lanastana zomir tu potta आत्मायंगाये तुझ्या जाता तुझ्या गाये पडून माय पायशीवर कोत्तात दुखाचो काजार जातोच माय पायचो उणो मोग तूं बायले सांगाता घेताय दोक थोडो नियाळ कर तुझ्या माय पायच्या कोश्टाचो आमुणो ना सोगले वशे कोत्ता थोड्यांनी माय पाय दिला तोको ताच्या कोश्टाचो इश्टा वालो आमी नको जाणट्या पोणार आदार आमचो मेवतलो म्हणटी आमचो मोग कोत्ता ताको काजान बायल येतो थोडे दाखयता ताका मोको काजान बायल येतो थोडे दाखयता ताका मोको Baibul वाचून ताचेर न दोरमार जेजूच्या उतरांची सोजमोडणी काळ आख्खो बायबल वाचल्यार जेरू तुका गोमतेले बायबलार वशें बरयलां ज्या भुरग्यांनी माय पायक दुखयला तांच्या कोश्टाचे तांकां शिराप लागतले आमच्या जिवितान पयलो माय पाय काजार जावन बायले घरान हाडटाय दोगांयचो खरो मुखोर देवाचें बेसांव आसतलें
बायलेक दुखयला तांचे शिराब ताणी घेतल्या कितले पुत रस्त्याचेर दिसतात पिशे जावन भोंवलेले नदर मारून पोयात कितल्या धुवा पुतांनी ताका केला चिकार तांकां आदार जाय तेन्ना घातल्यात आजीला तुमचो उगडा करून घोसघोशांनी रडोन दूख सोंसतात आपल्या काळजान इतले दूख दिवन ती खुशाल दवरूंक तुमकां देवान माय पायच्या वसलो दुसरो मोग ना ह्या संवसारान माय पायच्या वसलो दुसरो मोग ना ह्या संवसारान